भैया, तैं इंग्लिश जानथस का गा? अरे कैसे नहीं रे, क्लास में मैं फर्स्ट रहा हूँ। ले ना भैया, एकाध ठन सुना ना गा। The number you have dialed currently busy. Please try again later. वाह। Your account balance is zero. मस्त इंग्लिश जानथे ना अमलेश नागेश। का फुसका के इंग्लिश आथे निपोर के ला, कुछ नहीं जाने, वो इसने बकर बकर करत रहिथे। तोला आथे का, बात करत हस, इससे तें दिमाग खराब करके रख देथे। तो बोल इंग्लिश। कैसे नहीं आही, मैं सब जानता हूँ मैं। हाँ, आथे, ले तो बोल। To the principal that I am suffering from fever since last night, therefore I request you. तोर ऐसी कैसी, अब लेके चलत महूँ जानत, महूँ पढ़ूंगी, निपोर के कुछ अलग सुना। अउ आथे ना, ओला मैं नहीं जानत होही कहत रहो तोला। You हरामी, you रोगहा, you crazy, you मादा ढोला, तोर ऐसी कैसी निपोर के कमजोरा शरीर के। अच्छी व्यूअर नमक हराम। दिमाग खराब करो कि तोरे की। ठंडा नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी। कम, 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 इधर आओ। सीट, बैठ, प्लीज, प्लीज, बैठ। हाँ, बाबू घला इंग्लिश आथे, का बात है? नहीं है बा, साले महूँ के कन पढ़े रहे पहली जमाना में। नमस्ते। नमस्ते बोला, नमस्ते। हम कुछ नहीं समझते। बे, साले कुछ भी बोलत रहता है। नमस्ते, नमस्ते। कौन है बाबू? हाँ। अच्छा, ये है। She is तोर मामा के बेटा, रहिंग अमेरिका, गोठेंग ओनली इंग्लिश, अंग्रेजी, नो हिंदी, छत्तीसगढ़ी ज्यादा जानी। अरे दादा, हमन ला तो इंग्लिश नहीं आय, हमन तो छत्तीसगढ़ी समझथन, हमन ला बता देते तें हा। अच्छा, अच्छा, हाँ यार, मैं भुला गे। ये ना तोर बड़, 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 बड़ दूर के तोर मामा के बेटा हरे। तोर मामा अमेरिका के रहा है, वो तो एक झन मोर बहिनी रहिस ना, यहीं के, तेला सेटिंग वेटिंग करके शादी वादी हो रहिस हे, तो वहीं शादी वादी करके अपन लोग लइका आए, तो बड़ दिन बाद यहाँ घूमे आए, तो एला ज्यादा हिंदी इंग्लिश गोठियाए नहीं आए। इंग्लिश आथे, मतलब इंग्लिश बस गोठियाथे या, हिंदी विंदी गोठियाए नहीं आए, तो फिर एकर सन सिर्फ हिंदी में बात मत करो, इंग्लिश में बात करना है एकर सन सिर्फ और सिर्फ, ठीक है? अरे वाह, तब तो भैया बात करी, भैया ला बड़ इंग्लिश आथे, मोला नहीं आए भले एक बार। अरे वाह, ये जानते इंग्लिश? नहीं, नहीं बाबू, मोला कुछ नहीं आए, वो है, इसने लफा लफा मारत हे, मोला कुछ नहीं आए। अरे कैसे नहीं आथे, बात करत हे, सब भी तो गोठियात रहे, चल बोल, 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 ले बोल। नहीं, नहीं बाबू, मोला कुछ नहीं आए, मैं बतात हूँ ना, इसने लफा लफा मारत हे साले, मोला कुछ नहीं आए। बाबू, आथे का आथे, अभी गोठियात रहिस, मैं सुने, वाह, वाह, बोले, बोल ना, चल बोल। अरे बहुत बहुत धन्यवाद बेटा, मैं सोचते रहे कि कौन ले ले इंग्लिश समझाए बा, हिंदी समझाए बा, बोलूं कि, लेकिन ते घर में हवा, अरे बाप रे, कोई बात नहीं। Hi, hello, hey bro, what's up? WhatsApp चलाथा ना, मोर नंबर है 97088888। व्हाट्सएप तो महूँ चलाथा। WhatsApp no, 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 WhatsApp no, WhatsApp. अरे बोल ना बेटा, बोल ना, कुछ बोला थे, बोल जल्दी बोल। Hey bro, what is your name? अरे ले ना बेटा, कुछ पूछा थे, बोल जल्दी बोल, इंग्लिश में बोल दे। अरे भैया बोल दे ना, मैं बोला था पढ़ा पढ़ा इंग्लिश, इसने वाला बोल दे ना, मस्त लागथे। ये साले कहाँ जाके मोर का इंग्लिश में बात करत हे, मोला नहीं आए, मैं कैसे बताऊँ? और नहीं बोलूँ तो पूरा बेइज्जती हो जाही, ये मन तो नहीं जाने, कुछ ना कुछ बोल देता है। Bro, what is your name? Name, name. ना बेटा, बोल ना, कुछ बोला थे, बोल जल्दी बोल। अरे भैया बोल दे ना, मैं बोला था पढ़ा पढ़ा इंग्लिश, इसने वाला बोल दे ना। What is your name? Fine. अरे शाबाश, शाबाश बेटा, दिल खुश कर दे रे। Oh my God. लेकिन बाबू, ये अमेरिका में रहथों कथे, एकदम करिया दिखत हे, अमेरिका के मन तो एकदम चकचक ले गोरा गोरा रहथे का? हाँ, हाँ, सही पूछत हे। No, no, my mother is Indian, my father was American, so I'm hoeing करिया। My all body color goes my mother because she is करिया and I am father हाथ गोरा, only हाथ गोरा गोरा। अउ दांत ह सफेद। सफेद नहीं, पीला। पीला? पीला। तोर बाप ला पीलिया हो गे रिहिस का? चल बे। ले चल चुपचाप, शाम हो गे ना, खाना वाना खाओ, चुपचाप सुतो, काली घुमाए बर लेके जाओ, ठीक है? हाँ, हाँ। हाँ बाबू, हाँ। चल बे साले, फंसा दे तोर ऐसी तैसी। हाँ, आथे भाई इंग्लिश, ऐसी बात थोड़ी है। ठीक है, चलो। अले हो।